वीडियो बनैली भाई होई वायरल भइली। कमर के अपन जलवा देखैली सबके हुके दिल पर छैली। भोजपुरी में नाम कैली फेसबुक यूट्यूब पर गर्दा मचैली। कमे समय में मीडिया में अइली अपन दुखला चारी बतैली। सुनाए भाई ध्यान से खिस्सा हवे प्रिय सुहानी चालीसा। करत रहली दुगो प्रोग्राम घर के खर्चा चले तमाम भइल नाओ में इतना नाम न चली जब पेन्ही के सारी जनता सबके प्यार मिलल भारी। खुश भइले देखी खेसारी एल्बम में काम दिहे कबारी। भोजपुरी में रहियो बाजारी पापा इनकर हाके ले गारी। गाँव समाज के लोग मरताना दीदी इनकर गावेली गाना। सुनाए भाई ध्यान से खिस्सा हवे प्रिय सुहानी चालीसा। भोजपुरी जगतिया पांचवा क्लास ले कोइली पढ़ाई। 3 बहिनी बड़ी दुगो भाई। बच्चा बच्चा जाने ले नौआ बेगूसराय बाइन कर गौआ। बिट्टू बिहारी अनंजय अकेला सुनाए भाई गा के कहेला। श्याम अखिलेश साथे रहेला मुन्ना भाई रिकॉर्डिंग करेला। सुनाए भाई ध्यान से खिस्सा हवे प्रिय सुहानी चालीसा।